जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। कैलासवासी जयराम महाराज की जय। बाल ब्रह्मचारी तपेश्वरी रामराव महाराज की जय। महंत सिंह महाराज की जय। चराचरेर माई वास करेवाळ चैतन्य शक्ती परब्रह्म जगद्गुरु सेवादास महाराज। आजेरो कार्यारो निमित्त रामदास रतन जाधव, ये घरे माईती, ये तांडे माईती, ये वस्ती माईती जायेती महान मोटो दुःख होयो। वाह। साधु संत के मेले। हाँ। सजन गए गुण रहे, गुण को कर लो सलाम। वाह भाई वाह, वाह। जिस रस्ते से सजन गए, उसको लगा लो ध्यान। असे व्यक्ती चले गए। आगे चलती गोली, पीछे होते आवाज। वाह, वाह। आपणे परिसरेर माई आवाज मेलन चले गे। चले गे बडा। बेटी बेटार माई। हाव। सगा सळेर माई। हाँ। आपण हमेन आदो महाराज को। हावनी। सुंदरमय करताणी केशव रामदास जाधव, अशोक रामदास जाधव, प्रल्हाद रतन जाधव, एक डोकरारो भाई। वाह। हा, नानक्या भाऊ। अशा तरार गेले ते दिवस, राहिल्या ते आठवणी। वाह भाई वाह, वाह। मरना तो हक का बाना है, लेकिन एक दिन मरना पड़ेगा। मरना पड़ेगा बडा। मरणू गरजेर छ। हा। जन्म छ तो मृत्यू छ। छ। मौत अटळ छ, चुकेनी, चुकेवाळ छेनी। वाह भाई वाह। करताणी साधु संत ईज के। काय? सेवादास महाराजेन प्रार्थना करा। हा। ई जीवात्मा तारे समू आय छ। वाह। एन पुनर्जन्म मानवेरो मळ। हा, ए आत्मान शांती मळ। अन जाधव परिवारे पर महान मोटो दुखेरो डोंगर कोसळो। हा, ए माईती सावरेर ताकद द, शक्ती। दुःख झेलेर शक्ती ताकद द। हा। अतरा बोलताणी म मारे पुरता कार्यक्रम जाहीर करू छू। तीन ताल पवनेरो धागा मालिक। अंगारेरो जोर। मायारो पसारो। वाह भाई वाह। सतभगतीती चाल। अरे शेवटेरी वा, अरे दया। असे तरा जगद्गुरु सेवादास महाराज। हा। एक श्वास आरो छ, एक श्वास जारो छ। वाह भाई वाह। श्वास श्वास पर नाम ले उड़ता, श्वास मत खोय। ना जाने श्वासन का आना होय न होय। आळो वचक वेनी। ये तो है नी बडा। ये वस्तु गारंटी छेनी। छे। हर कोई वस्तु गारंटी हाई कर लिया, खरेदी कर लिया। हा। और गारंटी ले लिया। ले लिया। पण ये गारंटी मळ सकेनी, मळेवाळ छे। करताणी साधु संत के, तीन ताल पवनेरो धागा मालिक। मालिक तारे हाथ। अरे हंकारेरो जोर जेन जीवेरो घोर। मायारो पसारो वोन नरकेरी बाट। सतभगतीती चाल जेन वैकुंठ ले। अरे घणा चुकी देखन जेरो जेन। जेरो जेन जसं डाक मारबा। वाह। करताणी जाणू तो गरजेर छ। वाह भाई वाह। पण हा। से परिवारेन, हा, आज छोडताणी चलो गो। चले गो। ई महान मोटो दुःख छ, दुःख। सेवा भाया रे, मारू तोन हाक। माटू पधार नाग देश बिकर। वाह भाई वाह। सेवा आई वाळा रे, नित घरे तारो। अरे सेवा भाया रे, माटू पधार नाग देश। गादी। सारी दुनियान तारो आधार। सेवा भाया। वा, वा। माझ्यामुळे मी नाही बोलत. सकळ वाचा भगवंताची. सूत्रधारी, सूत्रधारी. गावलिनाचे सभे भीतरी. कळसूत्राची दोरी कळू देना पारता. वा भाई वा. से वात कर लिया. हा. काई घडायचं तो को घडा लिया. आणि जाय. पण हे 3.5 हातेर टेंबा मारो. वाटी निकळो केलो तो कोई रोक सके? ए रोक सके नी. कोई रोके नी. थाम केती थाम्यावाळो छेनी. अरे नी. अन जो केती जायवाळो छेनी. जाय नी. हा? हा. करतानी सेवा भायान विनंती करा. वा. ई देह तारोच. हा. ई घर तारोच. तारोच. ई करा घर छोड जाईस. हा. ई गॅरंटी छेनी. छे बडा. करतानी तू निर्गुण निराकार छी. हा बा. सारी जीव जंतु किडी मुंगीना तारो आधार छे. तारो आधार छे. वा भाई वा. करतानी, हा, सेवा भाया मारो. वा भाई वा. मोती अरे, मोठा पण मारे कनमाता रे ना. वा भाई वा. वा. गुंजळा नाही ते आधी देत. हिरे आहे मारा तोना. वा भाई वा. हम जरा जरा वातेर गर्व अभिमान करे लाग। हा? जरा जरा वातेर हम भूषण करे लाग। हम छा तो कोई छेनी। हो। साधू संत के मेले। काय? देह काळाचे. धन कुबेराचे, ते मानवाचे काही नव्हे. काही छेई रे. छेई बडा. अरे पदरेर पिसा भांदलच. उभी छोडलच नी. काल डोकरान पिसा भांदे, 125 रुपया भांदे बी. बांधलच का? आणि वाटेप ले जान छोडलच. हाव. हा? हा. ई पिसा सोबत आ सके नी. ई घरे रेनी. ई घरे रेनी कोई. सगा जणे दिलं. केरी कधी केरी पिसा जावच. हाव। करतानी मेरे माय बाप। वाह। मोठपण हमेनी हरारोच। वाह। अहंकार हमारे कने खूब गर्व कर रे छा। हाव। पण मोठपण हमारे कने मत रे जा। हा। अरे गुंदळा नाही देह झिजे जा। हाव। हा? हा। अरे लहू पाणीर माय पोहोच। पोहोच नी। हा? कवडाई पूर आय तो नव जावच। नव जावच। हा, ओसो। चलो उभरे जावच। उभे जावच। हाव। झाड कलटे ठेक करच। हा। करा हेटेरो शेंडा जमीन चल जाय। बुडका बाहेर निकलच। बुडका ऊपर निकल जाय मेरे बाबा। वाह। सेवा भाया। वाह, वाह, वाह। बोल भाई बोल। दया क्षमा सेवा भाया वाह भाई वाह। हा, हा। लीनपणी देगा देवा। मुंगी साखरेचा। चारवा। अरे नानक्यापणेती किडी। हाव। साकऱ्या खावच। खावच, खावच। साकऱ्या खावच। हा। नम्रताती। वा। हा? हा। पण मकोडा कना गर्व अभिमान रच। हो। तो या मकोडे भेली लाव काई? हावनी। बेटा तार कळस गई देरी। हावनी। ओसो डुडूर पडो कोनी के रामा। वा। अरे अच्छा। डोकरा चलो को नवाळी छे। छे। तम हम ओत जायवाळ छा। जायवाळ छा, शेर। एक दन शेर म्हणून अटळ छ। हाव। पण चुकेवाळ छेनी, चुकेवाळ। छे। बताणी साधु संत के आगे चलती गोली। पीछे होता है। अरे जिल्हा ताणी आवाज मत मेला। हा। हा? तालुका ताणी आवाज मेल जावा। मेल जावा बडा। वो ताणी न मेले रे। हा। तो आपणे सर्कले ताणी। सर्कले लग, सर्कले लग। आपणे तांडे पुरता। हा बोली। आपणे भावकी पुरता। घरे पुरता। आपणे घरे पुरता, सगासणे पुरता। वा। कोनी माटी वेतो, जाणता वेतो, विचारी आचो वेतो मामा। आचे रो लार आवाज निकळच। हा। देखो नी आज भी। हा। जे बद काम कीदे जको। वा। लालशाही लागी। वा, वा। हा? हा। आणि जे नेकीचे काम कीदे जको। वा। आज वर जय वेरो जय। वेरो जय। लागी जोधरा, लागी जोधरा। जारो जारो रे, काना बोधरा, पोती पोते। बोला। बेटा बेटी रोवर परिवार रोज। आहा। घर आंगण टाळो। अरे, लागी जोधरा, लागी जोधरा। आहा। वाह रे भाई वाह। आहा। अरे, लागी जोधरा, लागी जोधरा। आहा। वाह भाई वाह। वाह भाई वाह। अरे, तारीख 17, तना शुक्रवार। भाई वो। परभातीर 7 वाजेरा। मारो बापू दिलो जना हो दबीरे। आहा। वाह मेरे भाई वाह। आहा। गेले ते दिवस। राहिल्या त्या आठवणी। आठवण मेलन चले गेले। चले गे बडा। हा? हा। मलागी तो ते घरे माहिती आज। मलागी, बडा मलागी। एक ज्योत मलागी, एक लाईट चली गी। हा। तो घरे काही सुसेनी। सुसेनी, सुसेनी। कारण, हा, एक ज्योत मलागी। हा। आज 12 दन वेगे। हा। संपूर्ण परिवार, वा। जाधव परिवार, हा। आज हळहळ करेच, बाप, बाप, बाप करेच। हावनी। पण बापेरो चेहरा ए आब देखावाळो छे, आब देखावाळो छे, देखावाळो। छे। तारीख 17, तना शुक्रवार। परभातीर 4 वाजेरा। मारो बाबा दिलो सेना हात दिले। वाह भाई वाह। अरे, वपसी रे माई, बेटी हा, हा। रामदास बाबान गेले गो काळा। एके तालुक्याची वेरी यादली रे। आहा। वाह भाई वाह। आज आंगणेर माई, घरेर माई बाप छे। छे। अंधारो, अंधारो वाटो। हाव नी। करताणी? हा। बाप चलो रो मेरे बाबा। वाह। आंगणेर माई बेठो रो। हाव। घरे शान वेती। शान घरे वेती। शोभा वेती। हाव। आज उठा निकळो तो। चलेगो। चलेगो तो घरो अंधारो में पड़गो, अंधारे मा। पड़ेगो। वस्तीर माई, सगा सळेर माई, जता बता काना कोपरार माई। बात भी चलेगी बडा। बात भी चलेगी, फोन चलेगे। हाव। रामदास बापून काळ घेर लिदो। हा। तांडे माईर लोक, गाम माईर लोक, वाह। पूरे संपूर्ण लोक जमा वेगे जमा। वेगे। काई बोली, काई बोली बाई। बात करा की चेरी भराताणी। अब गुंडा कोण करत, करत नी रे, वाह भाई वाह। बेटा बेटी हो हमारी। आमच्या जरा मेरे बाबा, काई एक छोरी। एक छोरी। हाव। असो सुंदरमय शून्य माईती विश्व निर्माण कीधो। छोटो सो परिवार, सुंदर। छोटो सो परिवार। सुंदर परिवार। हा, आणि सुखी काले ताणी रखाडो। वाह। जसे प्रकारे चिमणी चोचीर माई दाणो विणी विणी लावछ। लावछ बडा। तू याडी बाप बेट बेटान खरावछ रे। खरावछ नी। करता मेरे वालागी जोधरा, वालागी जोधरा। वाह मेरे भाई वाह। हमारे चालू शुरू पर अशोक जाधव, डोकरार मोटो छोरा, एरे सामू 21 रुपया। गणेश सुबेदार। सुबेदार, एरे सामू 21 रुपया। परसराम नायक, एरे सामू 51 रुपया। ओंडू सुबेदार, एरे सामू 21 रुपया। गजानन राठोड, एरे सामू 21 रुपया। सुधाकर सुबेदार, एरे सामू 21 रुपया। विष्णु सुबेदार, एरे सामू 21 रुपया। पांडुरंग आडे कारभारी, एरे सामू 21 रुपया। विष्णु राठोड, मांडवा जवाई। एरे, हा, डोकरा जमाई काय? हा, हा। हा, डोकरा जमाई। एरे सामूती 51 रुपया। केशव जाधव। नानक्या छोरा। नानक्या छोरा। नानक्या छोरा, एरे सामूती 51 रुपया। भारत राठोड, डोकरा जमाई, एरे सामूती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। मेरे बाबा, मीठदार बोली रखावो। वाह। आम दी बोडी छ। हाव नी। दी बोडी जेना। हा। बोडी करन बगाय कोनी। बगाय कोनी बडा, बेटी करन बगाय। बेटी करन बगायो। हाव। अन काले ताणी बोडी भी बापे ससरे सेवा कीधी। हा। अन काले से न छोड़ चलो गो, छोड़। चले गो। अन ऊंच के मेले आगे चलती बोली। हा। अरे पीछे होत आवाज मेलो। सगा सळेर माई, भावकीर माई, हा। पूरे वस्तीर माई, आवाज मेले तयारी कीधो, तयारी। कीधो। हरदा भया जमारे, बापेरो राजा। बेटा के ताणी, बेटी के ताणी, अब कुण दिया आवाज। सुखे दुखे मा कुण दिया साथ नी रे। वाह भाई वाह। वाह भाई वाह। अरे, हमारे बापेरो राजा। बेटा के ताणी बा, कुण दिया आवाज। सुखे दुखे मा कुण दिया साथ नी रे आवाज। ज्ञान छे। छे। आज 12 दन वेगे बापेन जायेन। हा। कती फोन लागेवाळो छेनी। कोनी भला। टावर काम करेवाळो छेनी। हा, हा। हा, आज हार जावा मारे बापेरो राज। वा। के बा कत छी। हा। अन कराशी आरो छी। वा। ई के चानस कोनी रे, चानस कोनी। रे गो। करू करा तू तो गली गली। वाह भाई वाह। सुनी पड़ी वेरी आज तारी खोली। बोल बोल। मुंडा बोला कथा धन साधनी रे। वाह भाई वाह। वाह बेटे वाह। आंगणेर माई डोकरा बेटर। गली, गली, गली हिंदू कर। हा। नात्या पोते पर लक्ष रखाड़। हा। शेर ऊपर ध्यान रखाड़। हा। अन काले ताणी जतन कीधो। हा। अन शेवटी शेर छोड़न चलेगो बड़ा। बाद घरेर माई। हा। अंधारो वेगो, अंधारो कदे। वेगो। कोनी वाटो हानू पिया करना। हा, भाई गो। एकाएकी चलेगो प्राण। हा, हा। अन पोछेवाळो। अन घरेवाळो। कोनी वाटो हानू विया करना। हा, भाई गो। हा। एकाएकी चलेगो प्राण। बोला, बोला। अन पोछेवाळो। घरेवाळो। डोकरा बोलतू चालतू चलो। चलो। बोलतू चालतू। हा। अबलिक बाई की हमेन। हावनी। की आंगणेर माई आता बेटो मारे घर। हाव। अंगार तापो। तापो बड़ा। पण अचानक काळाची या पडी गुडी। पडेल बा जीवा सोडवेना तेव्हा। कोई छडायवाळा छेनी रे। अचानक काळे झपट पडो। हा। आणि निखळ चलो गो, निखळ। चलेगो। करता भजन को, हा। कोनी वाटो हानू विये करन। हा। एकाएकी चलेगो प्राण। हा। भगवान, भगवान का राजा लीला छ। लीला छ, लीला छ। सूत्र तारे हातेर माई छ। हा। पतके नाही जीवन छ। हा। पण धागा तारे हातेर माई छ। हातेर छ। कोनी वाटो हानू विया करना। हा, भाई वो। एकाएकी चलेगो प्राण। हा। अन पोछेवाळो। घरेवाळो। विलास जाधव, डोकरारो नामच्या भाई। हा, भाई वो। बचत पर खारेरो। हा। कैलास जाधव, ABCD मनवा चायनी भाई। ओ, ओ। केंद्र सामू 101 रुपया आणि एके सामू 51 रुपया। हा। अन दिनेश बाबो बाल। अन घरेवाळो। चला मेरे बाबा, जाणू गरजेर छ। गरजेर छ। विलास जाधव, डोकरा नानक्या भाई। हा। येरे सामू 51 रुपया, कैलास जाधव, CRP, CRP, धन्यवाद, धन्यवाद। ढेर, कधी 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 आ जावत है। येरे सामू 101 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। कोनी वाटे मनक्यान वाटेनी। वाटेनी, वाटेनी। पण ई श्वास हा। आरो छ। हावनी। एक श्वास बार जारो छ। जारो छ रे। श्वास मायरो माय रेगो, बारेर बार रेगो। हाव। ये गॅरंटी छेनी। छेनी। करतानी साधू संत के। हा। पतंग तारे वडो छ। वा। पण धागा तारे हातेर, धागा तारे हातेर माई छ प्रभु। हा। ई लीला अजब तार छ। वा। हमार पदरे काई छे, काई छेनी। आपणे कातर महल बनायो। वा भाई वो। आप ही जाने जंगल सोयो। हा। अन ना घरे। भगवान, अजब लीला छ। तारे हाथेती घर बणायो। बणायो। तारे सोनर हे सारू सोंदूर बदला बदला चढायो, बंगला बंगला बंधायो। पण आखरी जाताणी, हा, एमायरो जंगलेम जान सोगो रे। सोगो बया। शेर परिवार ले जावणी, हा, शेर वो वाट लगाय, हा, अन कोई वो तारे सोबतेर माई कोई कोनी आय, कोई कोनी। हाय। अन कोनी वाटो हानू विया कराना। एकाएकी चलेगो प्राण। पोसे वाळो। तारे हातेरो खेळ छ, बाकी सेवा कर लिया। हा। पण ई सूत्र हमेन आले करताणी, हा, माझ्या बळाने मी नाही बोलत. वा भाई वा. सकळ भगवंत वाचा तुझी. वाचा ताच बोलावाळो कर्ता करिता तूची. हा। हमार पदरे काई छेनी काई। छेनी। करलेगो शिकारिया शिकार करलेगो। करलेगो। ए, करलेगो। करलेगो। अरे, भाला कोनी लायो, बंदूक कोनी लायो। बरची कोनी लायो, तलवार कोनी लायो। झाला देगो। झाला देगो। करलेगो। परमेश्वर करलेगो शिकार। लेगो नी, लेगो। तेरी मालूम पड़ो का? कोनी मालूम पड़ो बोला। तो परिवार, हा, घर में बेटो तो डोकरा कने। हा। अच्छा, अच्छा, पर बेटे, भाऊ की बेटी भी है। हा। तो शिकाशाल बेटे में तांडेवाळ। से बेटे भी है। से बेटे भी है। और शिकार किमेन कीदे वो केली मालूम छे। करा लेगो। हा। कुणसे इंद्रिय माई लेगो। हा। ई लागो का केनी देखाया का? कोनी देखायो। देखावाळो छेनी, देखावाळो। छेनी। करलेगो शिकारिया शिकार। ए करलेगो। अरे, भाला कोनी लायो, बंदूक कोनी लायो। बरची कोनी लायो, तलवार कोनी लायो। करलेगो। करलेगो। येर में जाओ तो शिकार करे लोग जाओ तो पेना जाते थे। कोई भाला ले जावे, कोई भाला ले जावे, कोई बंदूक ले जावे, कोई वागड़ा ले जावे, कोई वागड़ा ले जावे। हाव रे। पण शिकार करन लावे। लावे बड़ा। पण ई बगर, ए बगर भाला बंदूके तलवारे शिकार लेगो। बगर भाला, बगर बंदूके, बगर तलवार, बगर बरची। हा। ई शिकार कर लेगो। कर लेगो, कर लेगो। हम बोलतो चालतो। चलेगो बड़ा। घरे छोड़ चलेगो, छोड़। चलेगो। करलेगो। करलेगो। हमारे चालू के ऊपर वर्षा जाधव, मोठ बोडी, ए बाई सामू 51 रुपया, निकिता राठोड, पोती, येरे सामूती 21 रुपया, संदीप सुभेदार, डोकरार जमाई, येरे सामूती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। भाला कोनी लायो, बंदूक कोनी लायो, बरची कोनी लायो। हा। अन शिकार करन लेगो, शिकार करन। लेगो। कमाल वात छ प्रभु। हा। ई सूत्रा हमेन करा दिनो कोनी। कोनी करे। करा बठा ले जाई। हा। करा निकळ जाई। वाह। येर गॅरंटी छेनी, गॅरंटी। छेनी। हर कोई वस्तुर गॅरंटी ले ल्या। हा। पण येर गॅरंटी ले सकेनी, ले सकते। कोनी। करा लेगो शिकारिया। करा लेगो। करा लेगो। अरे, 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 प्रभु ई घेर। करे भक्त तो नाही करत। बठा लेगो। करा लेगो। अरे, अरे, हाते रो प्रभु ई घेर। हा, भाईयो। करे तो नाही करत। करा लेगो। करा लेगो। सारे हाते रो खेळ तो भगवान। हाव नी। सारी वात कर लिया। हा। पण ई सूत्र तारो छ। ई सूत्र केनी देस ई केनी देसनी। हा। बाकी सूत्र हम कर लिया। हा। हम नियोजन लगा लिया। लगा लिया। पण ई नियोजन हमाती लाग सकेनी। लागेनी, ई तारे हाते रो खेळ। हा। प्रभु कळेनी केनी। मेळ। तर तोनच कळच, तोनच। करताई, मेरे माय बाप, हा। एक दन जायवाळ छा। वाह। मरना तो हक का बाना है। एक दिन मरना। हाँ, मरना तो हक का बाना है। हाँ। एक दन मरेवाळ छा, हाँ। पण काईतरी दी दन जीवनेर माई आछे विचार मेल जावा। हाँ। दो दिन की चांदनी, वही अंधेरी रात। ई अंधारो वेवाळो छ। हाँ। नेकी ना बदी, अरे दोई लड़ती रे। अरे खरो, ये बोलने की माया। वाह भाई वाह। झूठी मत ये बोल बदी आता। ये सेवा भायारी मर्यादा।